उॾिरुलाल लॻ मुला मखण में MPALG तरफ़ां क्रिकेट टूर्नामेंट रखी वई, जॾहिं त फाइनल मैच अल्ताज हीरोज़ ऐं बूम बूम 11 जे दरमियान खेॾी वई, जंहिंमें बूम बूम 11 टॉस खटे पहिरियां बैटिंग जो फ़ैसिलो कयो, जंहिंमें बूम बूम 11 ज़ोहेब जे 63 रन्स जी मदद सां 165 रन्स जो टारगेट ॾिनो वियो, जॾहिं त अल्ताज हीरोज़ टारगेट हासिल करण लाइ पहिरें ओवर में 22 रन्सूं वठण खां पोइ बूम बूम 11 जे बॉलर साईं बख्श ॾेरो अॻियां वारी भित साबित थींदे मुक़ररु ओवरनि में 88 रन्सुनि ते थी वई, जॾहिं त फाइनल मैच बूम बूम 11 खटे वरिती। होॾां महिमान ख़ासि में पाकिस्तान लेवल ते क्रिकेट खेॾंदड़ अज़ीज़ अहमद कांधड़ो, लाला अरशद मलिक, हाजी हबीबुल्ला ख़ान खोसो, अब्दुल्ला ख़ासकेली, ज़हूर अहमद ख़ासकेली, नदीम शेख, पप्पू नाइच जिन मौजूदु हुआ। आख़िर में महिमान ख़ासि जिन रांदीगरनि में इनाम विरहाया। साईं बिल्कुलु इहा असांजो जेको टूर्नामेंट आहे शहीद शेर मोहम्मद फ़कीर ॾेरो मुला मखण प्रीमियर लीग सीज़न 1 अल्हम्दुलिल्लाह अॼु पंहिंजी पुॼाणी ते पियो पुॼे। ऐं हीअ टूर्नामेंट जेको आहे सो असांजी हिकिड़ी नंढड़ी कमेटी जंहिंमें मौला ॾिनू ख़ासकेली, वकार अहमद लाखो, बावल भट्टी ऐं इन्हनि जी कावशुनि सां हिते जेको आहे सो असां लॻायो आहे। हिन जे अंदरि असां सां का गवर्नमेंट वग़ैरह या के बि पंहिंजो इदारा के बि असां सहकार न कयो आहे, हीअ असां पंहिंजी महिनत सां पाण लॻायो आहे। छो त अॼु जो नौजवान तव्हां ॾिसो पिया जेको गुटका सफ़ीना आकड़ा पर्ची ॾांहुं वञी रहियो पिया, उनखे असां सिर्फ़ु रोकण जे करे हीअ इवेंट कराइणु चाहियूं था। अगरि जे हुननि जो टाइम इन ग्राउंड जे अंदरि गुज़रंदो त उन्हनि में उनजी भलाई थींदी ऐं स्कूल कॉलेज जे उनजो ध्यानु वधंदो जॾहिं हिन सुठियुनि सोबतुनि जे अंदरि ईंदा। सो इन करे जेको आहे असां हीअ बहितरीनु इवेंट लॻायो आहे। ऐं अहिड़ा इवेंट माशाल्लाह हिकिड़ो न, हिन खां बहितर ॿिया बि इवेंट जेके हिन ते लॻी चुका आहिनि, पर सभिनि खां बेस्ट इवेंट हीअ आहे। मां ए में ईंदा मां डिस्ट्रिक्ट खेॾंदा, डिस्ट्रिक्ट मां सिंध पाकिस्तान, हीअ हिकिड़ी सीढ़ी आहे। हीअ जेके बि इवेंट कराईंदा, जेकी महिनत कंदा, कोशिशूं करे महिनत करे टूर्नामेंट कराईंदा, इन्हनि सां असांजो भरपूर साथ बि आहे। ऐं असांजी इहा गुज़ारिश आहे त हीअ टूर्नामेंट लॻंदा रहनि ताकी असांजो इंटीरियर सिंध जो जेको टैलेंट आहे उहो उभरंदो रहे। तमामु बहितरीनु आहे, छो जो हीअ ॻोठ जो ऐं विलेज लेवल ते जेके टूर्नामेंट लॻनि था, इहे लॻणु घुरिजनि, छो जो हिते तरजीह घटि मिलण जे करे ई असांजो टैलेंट ज़ाया थो थिए। हीअ जेके टूर्नामेंट लॻनि था या विलेज लेवल ते ॻोठ जी लेवल ते जेके टूर्नामेंट लॻनि था, इहो हिकिड़ो मौक़ो आहे। इहो जेको हाणे मौक़ो खणंदो, पंहिंजी महिनत कंदो त उहो अॻिते बि ईंदो। ऐं असांजे इंटीरियर खे सख़्तु ज़रूरत आहे हिकु टैलेंट जी, ख़ासि तौर ते जेकी हींअर क्रिकेट जो उरूज हले थो, त असांजो इन तरीक़े सां इन हवाले सां कमेटी ठाहे करे ऐं इहे टूर्नामेंट लॻाया वञनि। ऐं तमामु भरपूर जोश लॻो पियो आहे, ॿई टीमूं सुठे जोश में आहिनि। ऐं अल्हम्दुलिल्लाह ॾिठो वञे त ॿई जेके कोशिशूं तमामु सुठियूं करे रहिया आहिनि। हाणे अचण वारे वक़्त में ॾिसंदासीं त कहिड़ी टीम फाइनल जेका असां खटे थी। ऐं अॼोको फाइनल बिल्कुलु यादगार फाइनल आहे ऐं ॾिसण वटि आहे बिल्कुलु। पर पूरी सिंध में लॻणु घुरिजनि, हर ॻोठ में, वसंतीअ में, वाहण में, हर जाइ ते क्रिकेट जा शौक़ीन वेठा आहिनि ऐं हर ॻोठ में शौक़ीन आहिनि। ऐं असीं इहो ई चाहींदा आहियूं त हर जॻह ते अहिड़ा मेला ऐं अहिड़ा टूर्नामेंट लॻणु घुरिजनि जंहिंसां बिल्कुलु उजागर बि थिए। ऐं इहे त शयूं लाज़मी बि आहिनि, हर माण्हू सम्झे बि थो न ॻाल्हि खे। फ़कीर अब्दुल वाहिद ख़ासकेली टूर्नामेंट लॻाई आहे जेकी मुला मखन जी प्रीमियर लीग आहे। पहिरियों सीज़न पियो हले ऐं बहितरीनु कवरेज ॾिनी अथसि। असां फाइनल में आया आहियूं स्पेशल शहदादपुर खां। ऐं STP जा दोस्तनि ज़िले जो नायब सदर शानवाज़ शफ़ी मोहम्मद नाइच, पप्पू नाइच आहे जेको असांखे स्पेशल इनवाइट कयो आहे। तमामु बहितरीनु मज़ो पियो अचे हिते साईं। असांखे ग्रीन मैक्सवेल नज़र पियो अचे, बाबर आज़म नज़र पियो अचे। ऐं हमेशह TV ते ॾिसंदा आहियूं, जेको असां लाइव पिया ॾिसूं, बहितरीनु इंजॉय पिया कयूं। आईंदा असां उमेद आहे तव्हां अॻियां बि अहिड़ा टूर्नामेंट लॻाईंदव। अदा टूर्नामेंट सफ़ा ज़बरदस्त आहे ऐं तमामु सुठो बहितरीनु टूर्नामेंट लॻो आहे। ऐं असां जेको सपोर्ट कयूं पिया अल्ताज हीरोज़ खे सपोर्ट कयूं। पहले आते थे हम इधर खेलने, उसके बाद तो काफ़ी टाइम आए नहीं थे, अभी आए हैं। तो भाई की मुमताज़ भट्टी साहब की दावत पे आए। माशाल्लाह देख रहे हैं टूर्नामेंट तो बहुत ज़बरदस्त तरीके से हो रहा है। क्राउड का भी बहुत अच्छा क्राउड है यहाँ पे, क्राउड का लेवल भी अच्छा है। तो यही है कि अगर हमारे जो नुमाइंदे हैं या ये थोड़ा बहुत जो हमारी लोकल गवर्नमेंट है, अगर वो थोड़ा सा सपोर्ट करना शुरू कर दे ग्राउंड के हवाले से भी और वैसे भी प्लेयर को कोई फैसिलिटेट करे, तो फिर यहाँ का टैलेंट जो है ना निकल सकता है। जो फाइनल आहे असां त ॾाढा मतिलबु एक्साइटेड आहियूं। जेकी टीम विन कंदी सपोर्ट ॿिन्हिनि खे आहे, पोइ हाणे ॾिसूं था केरु थो विन करे। साहब आहे उनखे बि चवणु चाहींदो त हिननि सां जेतिरो थी सघे हिननि सां मदद कनि ऐं अॻिते वधण जी कोशिशि हिन खे कनि। ऐं VIP इंजॉय पिया कयूं असां ऐं अल्हम्दुलिल्लाह असां जेको सपोर्ट पिया कयूं उहा अल्ताज आहे। अहिड़ा प्रोग्राम थींदा रहनि जीअं असां जेके घर में जेके वियो बोर थियो वञूं हलिया त असांखे कुझु इंजॉयमेंट मिले, जीअं असीं हिते अची पंहिंजो टाइम पास करे सघूं। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।